भावे मोबाइले कथा कय कान खाजाइले लोके भावे मोबाइले कथा कय ओई मोबाइल बनाइलो जे हजार सेलाम ताहार पाय ओई मोबाइल बनाइलो जे हजार सेलाम ताहार पाय कान खाजाइले लोके भावे मोबाइले कथा कय कान खाजाइले लोके भावे मोबाइले कथा कय ओई मोबाइल बनाइलो जे हजार सेलाम ताहार पाय ओई मोबाइल बनाइलो जे हजार सेलाम ताहार पाय बाजले बासी थाके की हुश की बानारी की बापुरुष बाजले बासी थाके की हुश की बानारी की बापुरुष चापले काने मोनेर मानुष चापले काने मोनेर मानुष गोपन प्रेमेर कथा कय ओई मोबाइल बनाइलो जे हजार सेलाम ताहार पाय ओई मोबाइल बनाइलो जे हजार सेलाम ताहार पाय लैपेर तला भातेर हाड़ी सराई खाना चलती गाड़ी अफिस बाड़ी ताड़ा ताड़ी बाथरूमे तेओ हेलो आमी गरीब मानुष हाय भगवान एकोन जाला होलो आमी गरीब मानुष हाय भगवान एकोन जाला होलो आमार संसारे नाई डिजेल मोबिल बोते आबार चाई मोबाइल সংসারে নাই ডিজেল মোবিল বউতে আবার চাই মোবাইল পাড়ার দাদা কলেজ দাদা পাড়ার দাদা কলেজ দাদা ক্লাবের দাদা নাম্বার চাই ওই মোবাইল বানাইলো যে হাজার সেলাম তাহার পাই ওই মোবাইল বানাইলো যে হাজার সেলাম তাহার পাই কান খাজাইলে লোকে ভাবে মোবাইলে কথা কয় কান খাজাইলে লোকে ভাবে মোবাইলে কথা কয় ওই মোবাইল বানাইলো যে হাজার সেলাম তাহার পায় ওই মোবাইল বানাইলো যে হাজার সেলাম তাহার পায় ওই মোবাইল বানাইলো যে হাজার সেলাম তাহার পায় ওই মোবাইল বানাইলো যে হাজার সেলাম তাহার পায়